इश्क यारो भारती समायाद सुधरी मखनी रंगी समायाद सुधरी हमेशा आबाद सुधरी हमेशा आबाद सुधरी। जाम शोरे में सिंध जे सूफ़ी शाइर ऐं बुज़ुर्ग हज़रत सरदार सैयद अहमद शाह लखयारी जो 3 ॾींहंनि वारो 24हों उर्स मुबारक शुरू थी वियो आहे। मेले जे तक़रीबुनि जो इफ़्तिताह दरगाह जे गादी नशीन सैयद महबूब अली शाह लखयारी, सैयद शब्बीर शाह लखयारी, सैयद अनवर शाह लखयारी, सैयद रफ़ीक़ मन शाह लखयारी ऐं सैयद रशीद मन शाह लखयारी कयो। मेले में मलमला अखड़े ऐं अदबी कॉन्फ्रेंस खां पोइ मौसीक़ी महफ़िल कोठाई वई, जंहिंमें सिंध जे नाले वारे रागिन सैयद वज़ीर अली शाह, तुफ़ैल संजराणी, गुलाम अब्बास बबर, हशमत लिगारी, अलीगुल सेवाणी, वसीम समूह, असगर बबर ऐं ॿियनि सुर विखेरे माण्हुनि खे झूमण ते मजबूर करे छॾियो। पाण पंहिंजी कहाणी ॿुधाई सघंदा असांखे असांजे भाइट ॿुधायो असांजे बेतमी शिकम में 1915 में सिरजी ॼाओ मूवी जो साईं अमन साईं निरालो मौजूदु हुआ अलाह जी उन्हनि खे परदे पनाह में 5 साल रखियो हुयो। हाणे बंदि रहंदा आहिनि, हाणे 5 साल कुझु बि लॻल 5 साल गिद बंदि रहंदी हुई। वरी पोइ पाताए ॻाल्हाईंदा तव्हांजो नालो साईं ते पियो साईं अहमद शाह गुंगू शाह, बाबा खे गोगो शाह सॾींदा। गोगी शाह चवण सां माण्हुनि असांजा ईदा हवेली उहे उनजी वालदे खे चवंदासीं तव्हांजो गुंगू आहे, चइबा अलाह कंदो सभिनी में चूं। साईं तसौफ़ सां वाॻियल सूफ़ीज़म जा ठाहिनि हिकिड़ा ऐं तमामु आठियूं हुआ साईं जीअं ई साईं जंहिंजो सोटा फुमाद रखियो ईअं सदाई ईअं ऐं भरपूर ऐं फ़ुकर फ़ुकरा सां ग़रीब गुरबा सां सबके सां प्यार, सबके सां हथ जोड़ी, अमीर हुजे ग़रीब हुजे सबके सां इहे बात साईं जी ऐं जेतिरी बि यानी जेका पंहिंजी तारीफ़ अहमद शाह लखयारी लाल जो भी हुई मैसेज आहे मोहब्बत प्यार भाईचारगी खे सेव कयो, उन्हनि शयुनि खे डिलीट कयो जेके तव्हांजे दोस्तनि में, तव्हांजे गुफ़्तगू में, तव्हांजे मिज़ाज में नफ़रतों के उर्स मुबारक दौरान सर्कस, मौत जो खूह, झूला, रांदीगन, मिठाइन ऐं ॿियनि शयुनि जा स्टॉल लॻाया विया, जंहिंमें शहर ऐं भरपासे जे माण्हुनि वॾे अघ में शिरकत करे तफ़रीह माण्हुनि खां पोइ ख़रीदारी पिणु कई। अली मुराद चवंदो